हेलो। कठे हो? हाँ? कठे हो? घरे। कांई करो? कांई कोनी, बैठा। बाटी करी? हाओ। अर्जुन कठे? ए घरे को आया नी जी। हाँ, कुण है भळे? भळे टीवी भाळे गोयो न सुमा। गोयो भळे? सुमा। हाँ। हाँ, बबली। हाँ। बबली रे आज घरे जाणो जणो धणी आयो कोनी लेवा ने, हवारे आई। हाँ। हाँ। अरे। हाँ, ने जाणो तो आज हम्बोड़ी आलणो करियो। अरे। हाँ। ये बढ़िया? हाँ, बढ़िया है। हाँ। बीजू वहाँ होटल में आया? हाओ। हैं, रोटी बीजी जीमी? हाओ। रोटी जीमी, होटल आया। हाँ। मैं कहे तो होटल वाले ने फोन करे तो मैं फोन करूँ। हाँ, फोन सो कीधो। हाँ। पण अजे आया कोनी घरे। ए घरे आवे तो सोरी मोटोड़ी है। वो काले भी जाई। अच्छा। आज इनो घरवाळो घरे नी आया, काम मारे कारीगर रो काम करे जो उठ गया पा। हाँ। अने छुट्टी नी मळी जणो नी आया वो। हाँ। जणो सोरी ने बीजी ने के तेरो आवणा, तो मैं हवारे आवजो। जणो आज रो कियो, जणो काम वाळो मोड़े ही लेन गयो पो। हाँ। तो के हवा ना, मैं हवा ना आऊँ। चलो बढ़िया है। हाँ, तो हमें? ठीक है। सॉरी, तो काले राखजो, हैं? ना, काले राखो, मारो गाँव काले राखो, परमे राखो, राखो तो राखो। क्यों, नाराज हुआ? ना, ना, नाराज रहता ही नहीं, नाराज क्यों हो? हाँ। ना, ना, बीजू तो ठीक है। ठीक है। हाँ। हाँ। कां करो तो बैठा हूँ। तो ए तो घरे कां करो? हाँ? ई जे घरे आवो ने थे, तो हाँ। थोड़ो तो कोई मतलब नी, बस आवे ने जाणो। अरे मतलब तो नहीं है, रोज रोज ओंटा मारो नी। हाँ। हाँ, बाहर आई देखे भाई, रोज रोज ओंटा क्यों मारे? हाँ, तो ई जे मन कोन क्या शक पड़ावणो। हाँ। तो एक दिन यूं आवणो थाने, मुको नी। कौन दिन? उन दिन आवणो कहे कि भाई हमें आज कोई नी है, खाली मारे धणी घरे सुमा। हाँ, बस, बस। है के? हाँ, सही है। हाँ, सही है, बिल्कुल सही। अतरा घरे वे उन दिन। हैं? अतरा घरे वे ने, उन दिन। हाँ, पर यो है, थोड़े तो कहूँ के थोड़े लिए नी प्रॉब्लम, पर मारे लिए तो अठीने ओ रे, अठीने ओ रे, जरा कोई नी वे, जरा मौको देखो। सही बात, सही बात। और कोई एफडी हुए तो कोई टेंशन नहीं थारे? हैं? एफडी हुए तो थारे कोई टेंशन को है नहीं? ना, एनो मारे घर रो कोई टेंशन नहीं है। पक्की बात? हाँ, पक्की बात। की कर करी? की कर करना करे? तन बैठा, बारे बैठा रे। हाँ? बारे बैठा रे, कब है? हाँ। हाँ। बारे बैठा रे, मने हेलो करी? हाँ, हाँ, थाने हेलो करूँ थाने। हाँ? हाँ। तो कही? वो तो पछे मूं आपे कहूँ, मैं कठे आओ। मैं जरूरी को काम है, जो थाने बात कहनी एक। वो उठे लारे तो नहीं आवे? कौन है? अरे अर्जुन। लारे पे आवे के? हाँ। तो कहाँ है? लारे आवे तो, मूं आवे 2 मिनट सेड़ बो, मारे कोई जरूरी बात करनी है उन्होंने। थाने हमरावण, हेंगोन हमरावण तो पछे। मारे बात सुण, लारे रो आयो। हाँ। अने काम चालू हुओ तो? थोड़ो काम थे चालू राख्यो काम। नहीं, नहीं। हाँ। चालू मरो आयो मैं कहतो। हाँ, नहीं, एड़ा मौके पे तो नहीं आयो। आवे अतरे तो टाइम लागे ने, आवे। हाँ। हाँ। हम तो बस तो, हाँ, सोरी ने कहूँ गई, सोरी ने। सोरी तो काई कोनी, सोरी बैठी थी। बैठी? हाँ। भला कने बैठे? हैं? भला पाड़े बैठे? पाड़े तो नी बैठावनी, बारे बैठावनी, पाड़े तो कोण बैठाई? नहीं, नहीं। हाँ। थाने दिल में कहूँ लागे, भला कने बैठे तो कोई टेंशन नहीं। नहीं, और यहाँ बैठे हैं, नहीं तो कोई प्रॉब्लम नहीं है। वो था है नहीं। अने तो पछे छोकरी तो कोई मारी बात एड़ी रे के तो होशियार है, होशियार है, होशियार है, सही बात। नी के भाई झगड़ो वे, ये जो फालतू रो काम, कुड़ी कुड़ी। अरे, हजी हूँ, सारी चीज हजी हूँ। वो तो बावड़ी नी के, मने ठा है। अरे, एक मोरा रे फरे ने। नहीं, अरे, हमारे। हाँ। ये ठा है पड़ी, मैं वो काम चालू। सोन पड़तो तो। ओ मने के तो? मने तो के नी, थाने के नी। हाँ, हाँ। हाँ, अने बाकी अने बीजो ने के नी? बीजो ने तो भी मारा तो केवा नी जाए। सही सी बात। हाँ, एड़ो काम है नी। हाँ। समझदार है। सही है? सही है। सही। हाँ। एड़ो हुआ थी, कपड़ा जोड़ी जोड़ी इड़ा दे, धुलाई कर दे। हाँ। सही है? हाँ। बोले, मेरा देखे तो कोई होगा। ना बावड़े, आ के जड़ी है, कोई मारी छोकरी वाली है। ना, ना। हाँ। तो वो तो कोनी देखे भाई। हमने नी देखा होनो। हाँ। तो वो जिबरा देखे नी, तो ही बस को कह दे। ना, रेडी में काटड़ कुटी है कोनी मारे। सोरी वे तो एड़ी वे। एड़ी वे। है? हाँ, ईर होने। हाँ? ईर मतलब माँ बेटी री दोस्ती पक्की। माँ दोस्ती। धन्यवाद, बिल्कुल। हैं? आ तो मारे भाई, देखो, फिर गई गे। जिगर रो टुकड़ो है, जिगर रो। हाँ, आ छोकरी बात ठीक है, जरा तो भाई, बीजी और तुम भरोसा नहीं करो। हाँ। आई से एक बस मारे। तो अरे, हाँ। मैंने उठे उन दुकान में। तो रहे। तो अन्ने कपड़ा हिड़ाना पड़े भाई। हाँ, हिड़ा दे। ठीक है? हाँ। अरे क्यों का चौकीदारी करे? हैं? चौकीदारी करे, नहीं हिड़ावे तो मोड़ो लागे है। हाँ, हिड़ाना पड़े। सही है? हाँ। अब गेट बंद बैठी चौकीदारी करे, नहीं हिड़ावे तो ठीक कोनी। हाँ, सही। ठीक। पक्को पक्को ये है, था वो पूरो को मैं काम करियो है। ठीक है। पर तू कह दे, नहीं कह दे, रंग से बात है। नी के, अन्नी तो पेट मन्ने ठा है। थाने तो ध्यान अरे, काम कर पड़ोड़ो है? नी, काम पड़्यो नी है। हाँ। कोई मूं बात करती के? हाँ। तो मतलब अतरो ध्यान नी देती कि कई बात करे मारी बाई। नी, तू घर में थोड़ो पूछ ले, हाँ। संभल। अरे, अन्ने कहूँ है, थने थियो ने? हाँ। मारो फोन तो आवे के, अने आ बैठी वे के पाए, तो मारे कोई एतराज नी है, अन्ने मारी बात रो, अन्ने कोई बिल्कुल एतराज नी है। हाँ। तो ठीक है। हाँ। अरे, ये पको ही मारो। देखो, तो थे पको नी। तो हाँ। तुम आडे ऊबो रहना तो ऊबी रहे वटे। अरे वाह। हाँ। तो बेटो शेर है। सही है, सही, थे ओळखवा भूल गए, हैं? सही, सही बात है। जरा मारे छोकरी री मने दीजो है अतरो। तो कोई टेंशन नहीं, कदे कदे हणदरी बाल रे जाओ नहीं। हाँ। तो वो गाड़ी में तो कदे नहीं। हाँ, तो आ भेली रहे तो कोई प्रॉब्लम नहीं है, थोरे मारे बेव रे। अच्छा, मतलब गाड़ी में बैठी रहे? हाँ, गाड़ी में बैठी रहे, पण आ छोकरी अतरो साथ देवा वाली है। अरे वाह, अरे वाह। हाँ। सीमा नी है अतरो, अतरो साथ दे, मन को, बराबर है? हाँ। अतरो मन भरोसो है। तो मजेदार, हाँ, हांभळ मारी बात, हांभळ। हाँ। तो नी तो कोई शक करे, सही बात है? हाँ। हाँ, उल्टो शक भी नी करे। हाँ। अन गाड़ी में बैठी वे नी? हाँ। तो साइड में डंडा खड़ी करे, आप पाड़े बैठ रहे, लाल सीट में तो कोई करो, हैं? हाँ, हाँ। सही है? सही, सही, बिल्कुल सही। अन आ है पिए तेरे मारे कोई टेंशन नी है, बीजो रो के लाभ। अरे। हाँ। वो हमें मारी टेंशन आधी मटी। आधी मटी? हाँ। हाँ, ठीक है? हाँ। हाँ। ये सही है? हाँ, बीजू सब सही है। ये सब सही है? आओ। आधी टेंशन खलास होगी। आधी पूरी टेंशन खत्म करनी थारी। अन्ने थे हवे पूरी करो। हाँ। अने पूरी करे छोड़ी। हाँ, पूरी करूँ। अने रूबरू। अने रूबरू थे बात भी करो ने बेन माथी। अपे हाँ। हंदरी में वाल तरे ऑन थे आओ नी। बात भी करो के सुना मारे यूं है, क्यों है। तो थोड़ी बात कदी जिंदगी में नी टाले, एड़ी है। नी टाले? नी टाले। अच्छा। हाँ, के मारा यूं है, कि यूं है, तो के बात थी तो अरे मु मारे, मु कोई कन्ने कहवा वाली नी हूँ, भले मारे मन गलो पवा दे तू। मारी सोगन। हाँ, अतरो न मन भरोसो है, मारी सारी सोगन। तैयार हो जावे। हाँ, कहे नी के मारे घर में झगड़ो नी करावणो कण थी भी। हाँ, मारी मारी कोई बात नी करूँ हूँ। तो थोड़ा कन्नी भी बात ऊपर कन्नो झगड़ो नी करे, थोने नी खोलन दे कि आ तो का मनक हतो। अरे, देख, मारी बात सांभळ, आ मोटी बात है, कई हूँ तने कहूँ, कि आ एक मोटी बात है कि वो गाड़ी में हमने घड़ी वे, हाँ, हाँ। पाड़े बैठी रेनो, पेड़ काम करो। हाँ। आ मोटी बात है, सही बात है। आ घणी बात है, वे कम बात हुई। हाँ, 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 बात है भाई। हाँ, तो वो तो घणी बात हुई। हाँ, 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 है। कोई फोन री बात वे की वे तो ही मारे छोकरी मने अतरो दीजो है के अन्ने वास्ते तो मोटे बैठी हूँ, क्यों के मारे अन्ने धोखो नी दूँ, आ मारो हमेशा ही साथ दे। ओ आ नी कह रे घरों में जाती थे देखी, कटे अठे ने कटी ने करे घरे नी जाती। ना, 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 ना। बस रोटी करनी वे तो खानी वे तो मारे ज कने रे। हाँ। हाँ, बीजो मने कन्ने भरोसो नी है, मारे एक अन्नो भरोसो है बस। ओ, वो बढ़िया। हाँ। ए, मोटो भरोसो है, गाड़ी में वो नहीं। हाँ। गाड़ी में वो हमारी बेटी बहन बुला देखे तो कोई हम फेंके और गाड़ी में वो तो कोई टेंशन नहीं। कोई टेंशन नहीं। हाँ, सीट, हाँ, सीट वाली बेटी बहन बड़ा काम करता वो। हाँ, हाँ। ये मोटी बात है। तो यार नी के, नी के। मन ये तो मोटी। हैं? ये तो मोटी बात है। तो मोटी बात है, थोड़ा थोने यकीन नी वे, पण मन तो भाई भरोसो है एण माथे। हाँ। मन तो भरोसो है एण माथे। ना, ना, भरोसो है तो सही बात है। अने है, कहूँ के ए मारे, अरे नणदोन बीजी फरे के? हाँ। अने नी तो कदी अने घरे जाए, नी बतलावे, अने घरे एड़ा कोई मारे छोकरी एड़ी रे मिलना ही कोनी बाहर ही, ठा है के मन को बात लागे। बीजू तो हैंग रेडी? चलो बढ़िया, हमें रेडी। हम आधो टेंशन तार खत्म हो। आधो टेंशन खत्म हो? हाँ। हाँ। ठीक है। हाँ, अब चाय बनाऊँ? हाँ, चाय पिए थे। मु चाय पीनी मारे, हवा न पीदी जो कोई आहो नहीं। तो बनाओ, बनाओ भी। चलो पियो, चाय पियो। था पीनी? पियो, कदी लिखी है तो। घणी लिखी, क्यों नी लिखे? ठीक है। हाँ। ठीक है। हाँ, हाँ, बस थोड़ी देर बाद में फोन करूँ, ठीक है? ओ, मजा करता हूँ मैं। हाँ। ठीक है? हाँ। मारे कोई टेंशन नहीं, अतरो बड़ो है। हाँ। थारे नहीं, मारे नहीं, कोई नहीं। हाँ, टेंशन तो राखना ही नहीं। हमें हाँ, मैं देख्यो, मैं छोरी है, सोने सोने। ना, छोरी हूँ तो पछे थापो पड़े नहीं मारो। तो छोरी रे मना के नहीं। हाँ। हाँ। मारा छोकरी है तो थारा बाप मारे। हैं? ए पागल, पागल, मारी बात सांभळ। हाँ। बैठी, बैठे बैठे काम करो। हाँ। अन छोरी पास बैठ गई। हाँ। तो टाबर बाड़े अन्नो मन नहीं गई? ना। पागल। आहा, आहा, हैं? आहा। हाँ। ना, एड़ो नहीं, एड़ो नहीं। एड़ी नहीं, नहीं। हाँ। अरे, ये नहीं कहूँ। हाँ। हमने, हम कोई काम करतो होवे, हम हाँ। अबे बारी में करीन जोता हो। हाँ। हमल मारी बात हमल। हाँ। तो हमने मन में कोई खाज नहीं है। ना, छोकरी एड़ी लोफर नहीं है। अरे, हूँ लोफर री बात नहीं करतो, पागल। हाँ, एड़ो को देखे नी, तो आ कोई देखवा बैठी नी रे। आ हूँ एड़े मनक रे को कोई जोए नी के भला कौन करे, कौन नी करे, एड़ो ध्यान नी राखे। हम कोई वे तो हम आगो जाए के ऊंधो फरे, हम वाली। हाँ। हाँ, एनी आदत एड़ी है, कोई एड़ो गलत होतो रे तो जाए नी वटे भी मरत ही। हाँ। कन्ने तो नी जाए, कहूँ बात ही। अरे, कन्ने तो नी जावे। हाँ। हाँ, बोला। हाँ। वो गोडे कन्ने बैठा बैठा काम करो। मारी गाड़ी रे माय। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। अने आप आड़े बैठी रे। हाँ। अब ठीक है, तो माँ बेटी दोस्ती हुई गई, वो अलग चीज है। हाँ। और दोस्ती हुई गई माँ बेटी रे। हाँ। बाकी जे बीजी सहेली वे नी। हाँ। सहेली वे सारे। हाँ, हाँ। तो थोड़ी रह जी कोरोना। तो काव करे तू? नहीं, सहेली वे तो रहे कोनो के भाई, अन्ना करे तो मारे करो। ये के? सहेली वे तो कही सके नहीं क्या? ई भाई, सहेली वे, सहेली भेळी वे तो देखे तो यूं के? सहेली भी भेळी घणी करे। हाँ। बारी बारी एक टोंगा चाले, जुड़ी करे। अरे, ना, ना। ठीक है। हैं? समझी? मने तो ध्यान ही नी है, बाप री सोगन वा। नहीं, नहीं, एक री बात नहीं। थे भी जने बड़ी हो। हाँ। एक बार पाड़े, हम गोडा ठोके पाड़े, काम करे। हाँ। बाड़ बैठोड़ी थारे नी हाले, मैं बतकू तो को हाले। ना रे, आप नी ओळखता वो। हाँ। नी कोई कनी दोस्ती है। के भाई, हमें मारा ने दोस्ती है नी तो बीजी की करूँ, हमें थे तो बात करो मारो, ठीक है? हाँ। बातों करो, मने ओळखो, के भाई, मुई ओळखूं थोने, बातों करो, तो थे तो कोई करो तो कोई होश नी, ठीक है? एनो बीजी नी ओळखती, पाळखती बात नी करे, वो यार पर हुए तो बड़े। अरे, यो नी, हुआ री बात नी रे। हाँ। और आड़े जदी यो वे नी कोम। हाँ। मन में ख्याल भी आवे रे। ख्याल आवे तो बोलावे, थारा कोई दोस्त रहे तो भी हो गई। हाँ। बे जोड़े जोड़े करो यो। हाँ, थोड़े के बाकी रह।